काळजाक्या बोगदादू जायतो भारती दालीत लोक पोटाची सोंसताबू बऱ्या जाग्यार तांकां कोण घेना जिवीत तांचे काडू मिशनरी संस्था वावुरता पयस करूंक तांचे मिशनरी संस्था गरिबांक ते आदार दिता पिडेन कश्ट तेल्या नितळ करून वेगेन घेता नेणारांक शिकोप दिवन ते उजवाडान येता तांच्याच वावरा वरवीं हिंदयेचें सुदारप जाता इस्कॉलांत तांणी उगडली साबार खेड्या गांवांनी शिकोप दिवन तांकां वयर काडले त्याच मिशनारांनी हॉस्पिटलां बांदून दिलीं तांकां देवाची देणी लेप्रोजांक तांणी कुरार केले आपले चिंतूंक ना तांणी मादर तेरेसा अनाथ मनशांक आसरो दिलो पिडेवंतां पासो जिविताचो त्याग केलो चातुर पोळे नासतना सगल्यांक मोग दिलो तिच्या सांगाताक वो लोक खुशालपणी जियेलो देशांतले गरीब लोक रडटा दोळ्यांनी दुकां भरून आसरो दितेल्या पाद्री माद्रीक उडयले मूड मारून पाद्रींक दुमाळो दिलो रस्त्यार विंगळे करून माद्रीचेर बलात्कार केले कोवेताचीं दारां फोडून क्रिस्ती आमची संस्था कोणाच्या आदाराक पावता गरीबांक राखतेल्या मूर्ख मनीस कातरूंक धांवता ह्या तांच्या वावराचो कसलो इनाम मेवता